विभांडक मुनि, एकर नाम रखो त का नाम रखव? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये लइका के नाम रखो त का नाम रखव? अब देखत देखत ओकर, हाँ, बीच मुड़ी ल देख डारिस गा, है नी? तब बीच में, हाँ, सिर में एक ठन सींग निकलत रहय, सींग। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। छोटे से, काबर हिरनी गर्भ से जनम ले, तब महतारी कन्हो लक्षण हत रही का? कइसे? अई दई असन हे धुन ददा असन हे या? कई झन कथे, "ओकर डोकरा बबा अइसने रिहिस बहिनी, ओकर डोकरा बबा का अवतार हे।" देख, हमर बात करथन नी, लइका मन आ जाथे त गा। ओकर डोकरी दई असन हे बहिनी, इसनेच रिहिस वहू या, ये चिन्हा हे कथे या। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। काकर असन देखे लगे, वो तो हिरनी गर्भ से जनम ले, तब माता के एको ठन लक्षण तो अही, ओकर सींग में, हाँ, सिर में एक ठन सींग जागत रहय। विभांडक मुनि कथे, "अरे, ये तो सींग जागत हे, अब कइसे करंव?" है नी? अब माता जइसे हे तइसे तो होही, का करंव? एकर नाम का रखंव? तब कहे लगे विभांडक मुनि कथे, "आज ले पुत्र के नाम, एकर नाम जी श्रृंगी होही, एकर नाम जी श्रृंगी होही, एकर नाम जी श्रृंगी होही, एकर नाम जी श्रृंगी होही। दुनिया में धरम कमाही, दुनिया में धरम कमाही, रामे नाम गुण गाही, गुण गाही। जय हो। एकर नाम जी श्रृंगी होही, एकर नाम जी श्रृंगी होही।" एकर नाम जी श्रृंगी होही, एकर नाम जी श्रृंगी होही। ये बात हे, ये पुत्र के नाम श्रृंगी होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लइका ल जइसे छोड़िस त हिरनी आथे, अउ हिरनी ओला दूध पियाए लगे गा। माता हे ना, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, माता माता होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही हिरनी के दूध पी के लइका आठे पाठे बाढ़त हे, नाम पड़ गे का? श्रृंगी। आगे चल के बड़े जान महात्मा होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। श्रृंगी बाढ़े लग गे, विभांडक मुनि ल पुत्र के भांति बढ़ात हे, अउ हिरनी गर्भ से जनम ले हे त वो माता हे। आठे पाठे बाढ़े लग गे, अब बाढ़िस हे, 7 बरस के हो गे ना, तब एला कहाँ शिक्षा दीक्षा बर भेजंव? तब कहे लग गे, "जगत गुरु कर भेजो।" मइनसे मन के गुरु व्यास नारायण, देवता मन के गुरु बृहस्पति, राक्षस मन के गुरु शुक्लाचार्य, अउ तीनों गुरु के महागुरु शंकर जी। शिव जी के दरबार लेगे लग गे। कहाँ? श्रृंगी ऋषि ला विभांडक मुनि। तब बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरे कुछ ना लगेगा मोल। हो, बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरे कुछ ना लगेगा मोल। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरे कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगेगा मोल। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। शिव जी दरबार चले लग गे। शिव जी महाराज बइठे हे कैलाश में, माला जाप करत हे। महात्मा उहाँ पहुँच गे। प्रणाम महाराज, हर हर देव महादेव। आव, आव, कइसे आत हव? कथे, मोर पुत्र ल शिष्य बना लेते गुरुजी, एकरे बर आए हों, अउ सब ल ते जानने वाला, कृपा कर देतेव। शिव जी कथे, भई ले रहन दे। हाँ, अउ हवे शिष्य तिकर मन सन पढ़ही लिखही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी असन गुरु मन मिलत हे, नानमुन बात हे वो, उही तो जगत गुरु हे। जतका, हाँ, तंत्र मंत्र ज्ञान हे, सब शंकरे जी के ददा, अउ शिवे जी के नाम लेबे तब चलबे। हाँ, प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। हाँ, आराधना करे लग गे, श्रृंगी ऋषि ल उहेंचे भर्ती कर दिस, अब विभांडक मुनि आ गे, संगीत कला, शस्त्र कला, शास्त्र कला, सब में निपुण करत हे। शिव जी जो बात बोल दे, ओला फट ले धर ले गा सिंगी ऋषि। चेला ल कइसे होना चाहिए? गुरु के, हे नी? हाँ, जो भी आज्ञा हे, तेकर पालन पोषण करइया। हाँ, जो भी आज्ञा देथे, ओकर पालन करबे, तब ते हा चेला अस भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी? उसने तीन झन चेला रहय शंकर जी के, एक झन के नाम ज्ञानचंद, एक झन के नाम होशियारचंद, अउ एक झन के नाम मूरख। ओला मूरख कहय गुरु जी। लक्ष्मी रावटे परिवार के ओर से द्रव्य दान अर्पण, भगवान मनोकामना पूर्ण करे। तीन झन चेला, एक झन के नाम ज्ञानचंद, एक झन के नाम होशियारचंद, अउ एक झन के नाम मूरख। अउ गुरु जी तीनों ल बरोबर पढ़ाय गा। हाँ, चल बेटा, काली श्लोक बताए हंव, तेला बता। त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधु च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणम त्वमेव, त्वमेव सर्वम मम देव देव। शाबाश बेटा, बइठ जा। ते बोल जी, होशियारचंद। वो कहय, कर्पूर गौरम करुणावतारम, संसार सारम भुजगेंद्रहारम, सदा वसंतम हृदयारविंदे, भवम भवानी सहितम नमामि। हाँ, चल बेटा, ते बोल कहय, तहन वो खड़े हो जाय गा। करिया अक्षर भैंस बरोबर गुरुजी, ते कतका पढ़ाथस ते मोर समझेच में नइ आय किहिस, त गुरुजी किहिस, हत तोरे मूरख कहि दिस। अब भाई, बरोबर सब ला ज्ञान देत हंव, यहू मैं लइका मन ला उसने पढ़ात हंव, अब तोर भेजा म काबर नइ खुसरे? करिया अक्षर भैंस बरोबर गुरुजी, ते पढ़ाथस ते एको ठन मोर समझ में नइ आबे नइ करे। ये त ओला मूरख किहिस गुरुजी, ये। लेकिन सेवा म नंबर 1 रहय वो। ये मन पढ़इया ए, त वो सेवा म नंबर 1। ये मन केवल पढ़ई भर करे, लेकिन वो मूरख कहाथे ते ह आश्रम के साफ सफाई करे, भगवान के आरती पूजा करे, गुरु ल स्नान ध्यान करवाय, भोजन करवाय, लेकिन सेवा म नंबर 1 रहिस वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गुरु जी देखिस गा, हे भगवान, पेपर वाला परीक्षा लूहूं ते पढ़इया मन पास हो जाही। ये हे सेवा म नंबर हे, कइसे करंव? त परीक्षा कई प्रकार के हो सकथे। हे नी, मानसिक परीक्षा ले बर गुरुजी कथे, बेटा, मैं वह कुंभ स्नान जात हंव, इलाहाबाद। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब कुंभ स्नान करके शाम रात ले नी सुबह लहूं वापस, अउ आश्रम ला देखहूं जी, परीक्षा ले बर गुरुजी निकलत हे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गुरु मन के अब्बड़ महत्व हे, साधु संत दिखत हे त बिल्कुल ओकर सम्मान करव। अरे चरण ल नइ छुए सको ते, अउ नहीं त मने मन में पांव पड़ ले, वो सब भगवान जानत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जोन भी देवी देवता रद्दा म मिलत हे, अउ नहीं त गाड़ी चलात हे, हार्न बजा दे, ओतकी म समझ जथे। अउ टिंग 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 जाबे ना त फेर सोचे रहो धार ऊपर धार। ता प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कोई भी देवी देवता मिलत, हमर धर्म हे मानव धर्म, प्रणामे करना। कइसे? ये दुनिया में नाव रबे तब जीबे, अड़े रबे नहीं त जल मूल ले उखन जाबे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये चले लग गे स्नान करे बर गुरुजी हा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बिहान दिन जइसे मन गुरुजी निकलिस हे तहन ज्ञानचंद होशियारचंद कहे लग गे, अरे मूरख, देख, गुरुजी मूरख कहाय त कहाय, अपन सहपाठी ते ले मन मूरख थोरे कतिन गा। अरे मूरख, काय भइया, चल चाहा बना के लान। तहन दिन तो उकर पीथो जी, गुरुजी बर कइसे लानथस, चल लान, हमरो बर। यहाँ गुरुजी नइ हे कहिके अपन मन पावर में आ गे। अब चाहा ल लान के दिस, ये जूठा ल कोन लेगही? तहन दिन तो तुमन धोथो, गुरुजी के ल कइसे धोथस, चल धो। धोवाय लग गे गा। जा भात रांधबे, तहन दिन तो तहू मन जाथो जी रांधे रुंधाय बर। गुरुजी बर कइसे लानथस, चल रांध अउ लान। ये पढ़े ल नइ जाने कहिके ओला तना नना कर दिस गा। ये सब बात ला गुरुजी देखत हे, वो तो परीक्षा ले बर निकले रहय आश्रम ले। कइसे? तना नना कर दिन, चल लान भात, अपन आसन में भात मंगवाइन, वो जूठा ल ओला धोवाइन। हाँ, लइका त्रस्त हो गे गा एक दिन में। ये सब ला देखत रहय गुरुजी कथे, अब परीक्षा लेना हे, कइसे करों? तब बिहनिया के बेरा वो कलमी आमा ले डारिस गुरुजी, कलमी आमा, गर्मी के दिन हे, अउ कलमी आमा वाला ल कथे, एकर गोही के जात ले आधा ल चान। काबर, खाय बर? कई झन के मुंह में पानी आ जाय। अई वो चनवाथे दई कही। ता अच्छा चीज ला कहीं सुनबे नहीं, मुंह में पानी आ जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता गा, हाँ? काजू किशमिश ला देखथे ना, ते मन धरे रथे, दे मन। ये ढोलक अउ तबला वाला हे, अइसे जेब में भर दिही, एक एक ठन खात रथे, इहाँ देखबे ते। हाँ, उहाँ ठक्कर साहब घर गेन, काजू किशमिश मढ़ाइस, ओती खुसरी ठक्कर साहब तहन सट ले धर डारिस। अब मोला नी देखाथे कहाथे, मैं सब ला देखथों मैं, मैं दुनिया घूमत हों, ते मन नी जानहूँ गा। कइसे? अब वो इहाँ अइसे चाबत रथे, ते काय, उही तो हे। बजात रबे, भूख लागथे महाराज, त एक एक ठन काजू चाबत रथन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, आरदे घर घलोक गेन अभी, अउ शुरू में त ऊंचो मढ़ाय रहिन। हाँ, दू चार ठन में धरे तहन थारी सुद्धा ये में लेग गे। अब ओती लई त अतकी एकन बाँचे रही, फेर कहाँ गिरते हो? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता ये हलाकान कर दिन वो लइका ल गा, कलमी आमा ल चानो आइस गुरुजी, गोही जात ले चान दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब दोनों चानी ल धर के आइस, एक ठन में गोही वाला हे, एक ठन में आपका गुदा वाला, फोकला गुदा। अब जइसे आश्रम में तीर में आइस नी, तब माड़ी में वो फोकला वाला ल अइसे चाने रहा, तेल फोकला डहर ल मढ़ाइस, ये डहर चना हे ते गुदा। अब एक ठन अतका बड़ चेंदरा ला ओमे बांधिस गा, अब बांधिस त वो रसा नी बोहइस हो, अउ रसा बोहइस त वो माछी झूमिस मीठ मीठ कहिके। अउ माछी झूमिस तहन गुरुजी चिल्लाए के शुरू करिस, "ये ज्ञानचंद, ये होशियारचंद, दौड़ो बेटा दौड़ो रे, अबड़ा पिरावत हे, दौड़ो बेटा दौड़ो रे, अबड़ा जनावत हे," कहिके रोइस गुरुजी हे गा। हाँ, वो माछी झूमत रहा ओमे, काबर आमा के रस अउ घाव बरोबर दिखिस हो। दौड़ो बेटा दौड़ो रे, अबड़ा पिरावत हे, दौड़ो बेटा दौड़ो रे, अबड़ा जनावत हे। गुरुजी तइसे लागथे जी, कहिके दौड़िन ज्ञानचंद होशियारचंद। का होगे गुरुजी? कथे, का बतावं बेटा, कुंभ में लगे रहेंव रे, नागा साधु मन कर बइठे रहेंव, ते धुनी में माड़ गे, फोरा पर गे बेटा। अरे त मलहम नी लगाते गुरुजी? धुनी में जले हे बेटा, महात्मा मन कहे हे, मलहम लगाबे त नी माड़े, एको झन तोर चेला होही नी, ते घाव ल चांट दिही त बने हो जाही कहे बेटा। चांटो बेटा चांटो रे, अबड़ा पिरावत हे, दौड़ो बेटा दौड़ो। वो तो माछी झूमत रहा। आमा के रस लकड़ा गे हो, कलमी आमा के रस। कइसे? वो देखिन ते मन कथे, "गुरुजी, ये तो ओकर घाव गोदा ला चांटबो ने यार," कहिके ज्ञानचंद होशियारचंद भाग गे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो तो गुरुजी परीक्षा लेथे, चांटो बेटा चांटो रे, अबड़ा पिरावत हे, एको झन तो चांट देव बेटा। अब ये घाव चांट देबे तहन बने हो जाही रे, मोर पीरा नी सकात हे, नी चांटन जी, ए कहे। गुरुजी, इतका ओकर घाव माव ला चांटबो? वो नी कहीं नी जाने ते चांटे की ना, ज्ञानचंद होशियारचंद भाग गे गा। ओतकी जुवार मूरख उठाए रहय टंगिया अउ लकड़ी फोरत हे भोजन बनाए बर। एक झन अउ बांचे हे भगवान, उही चिल्लाइस गुरुजी ह, "ये मूरख, दौड़ो बेटा दौड़ो रे, अबड़ा पिरावत हे, चांटो बेटा चांटो रे, अबड़ा जनावत हे।" गुरुजी के नाम सुनिस नी, तब तो मूरख टंगिया ल फेंक दिस अउ दौड़त आइस गा बिचारा। का होगे गुरुजी? काली बने गे, का बतावं बेटा? कइसे? अइसे, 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 अउ अइसे, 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 अइसे तहन, अइसे, अइसे, अइसे। एमे आगी म जर गे बेटा। धुनी, त मलहम अलहम नी लगाते गुरुजी, मलहम में जल्दी नी माड़े कहे रे, त कइसे? एको झन तोर चेला हे घाव ल चांट दिही, ते बने हो जाही कहे हे बेटा। चांटो बेटा चांटो रे, अबड़ा पिरावत हे, चांटो बेटा चांटो रे, अबड़ा जनावत हे। मूरख कहे लगे गुरुजी, करिया अक्षर भैंस बरोबर। ते मोला पढ़ाथस, ते मोर बुद्धिच में नी घुसरे, हे नी? अब गुरुजी के सेवा करके मोला तरना हे। कइसे? अब मोर चांटे से तोला सुख मिलही गुरुजी, मोर चांटे, तोर घाव चांटे से तो बने हो जाही नी। लान में चांटहूं किहिस गा। हाँ, ले बेटा, चांटो बेटा, चांटो रे, कहा तो वो सपटे रहा ते मन, चांटन दे उही ला। कहीं घाव गोदा ला चांटबो न हमन जी। गुरुजी एते, ए मूरख हा, अब लान चांटहूं किहिस त माछी झूमत रहा। का जाने घाव ए कहीं कहू हा, लेकिन देखत देखत कइसे चांटही गा बिचारा। आँखी ल मूंद दिस, अउ आँखी ल मूंद के जीभ ला लमाइस गा। वो टीप जीभ में परिस हे, वो घाव होतिस ते बस्सातिस, वो त आमा रस हे। टीप जीभ में परिस, बट ले देखिस वो। हाँ, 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 ये दूसरा हे तइसे लागत। गुरुजी एती गठान ला खोल दिस, खस ले आमा वाला निकलिस गा। ये ले बेटा खई किहिस, जोरदार खई लाने गुरुजी। ए दाऊ यहू धर, सबो ल जूठा कर दे, कोनो ल झन देबे। वो देखत रहा ते मन कथे, या, ये तो आमा हे भइया। अइसे कहत हे त चांटे रहिते पाते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 100 नंबर रहिस पेपर नी, तेमे 200 नंबर दे दिस गुरुजी। नंबर के का कमी हे गुरुजी करा? कइसे? त कतको ते पढ़े लिखे रह ददा, अउ गुरु के प्रति सद्भावना नहीं हे नी, त सब बेकार हे। पोथी पढ़ पढ़ जग मुआ, अउ पंडित भया न कोय। ढाई अक्षर प्रेम के, पढ़े सो पंडित होय। गुरु के प्रति सद्भावना नहीं हे, त फेर वो शिक्षा बेकार हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तग सतगुरु के दरबार हो बड़ा प्यारा लगत हे। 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 प्यारा लागत हे, निराला लागत हे। प्यारा लागत हे, निराला लागत हे। सतगुरु के दरबार ओ बड़ा प्यारा लगत हे। सतगुरु के दरबार होय बड़ा प्यारा लगत हे। सतगुरु के दरबार हो बड़ा प्यारा लगत हे। सतगुरु के दरबार होय बड़ा प्यारा लगत हे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सिंगी ऋषि आश्रम में, गुरु आश्रम में निवास करे हे, कैलाश पर्वत में। संगीत कला, शस्त्र कला, शास्त्र कला, सब में निपुण हे। उही समय में पार्वती शिव जी ल कहे लगे, भोलेनाथ, रात दिन ये डोंगरी डांगर म हावन वो, एको जगह घुमाए लेगते वो। कइसे? मतलब पिकनिक लेग कहा। तहू मन नस काटत हो त जाथो नी, चल ना, कन्हो डहर खाली घरेच में रखे रथे। एको जगह कन्हो डहर लेगते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कोनो चित्रकूट जात हे, कोनो दंतेश्वरी के दर्शन करत हे, कोनो वहाँ डोंगरगढ़ डहर जात हे, कोनो गंगरेल बांध डहर जात हे, हे नी? कोई ये होथे तब रखथे नी का बात अपन पति करा। शिव जी कर रखे लगे पार्वती, रात दिन ये डोंगरी के महाराज, ये बइला ल देख, ये बघवा ल देख, ज्यादा हो गे ते पिरपिटी मन ल देख। अब सांपे डेढ़ू देखबे, वो असकट लाग गे। अरे त कहाँ जाबे? कथे बने जगह घुमाते एको जगह। चल। शिव जी कथे ले चल भई की। नांदे बइला आगे, घंटा बंधा हे, ठनन ठिनिन वो करत हे। कहाँ चो जाना हे प्रभु? कथे हव, कोंढ़ा मोढ़ा खाएस रे? खा डारे हंव गा, वो डहर अउ बनही तो डहर अउ जमा देबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी अउ पार्वती दोनों झन बइठ गे, अउ आकाश मार्ग म भ्रमण करत करत चले जात रहे भोलेनाथ महाराज। जय हो भोले बाबा नांदिया वाले आजा। जय हो भोले बाबा नांदिया वाले आजा। राम नाम अमृत। रहा बाजा ल बंद करो, सब ल गाय लाग। राम नाम अमृत सबको पिला जा। ओ पार के काकरो घर वाला के नाम अमृत हे का? अब त तुमन कान नी भजो दाई हो, सबो ल भजना हे भाई। हाथ ऊपर, सब ल ताली बजाना हे। जय हो भोले बाबा नांदिया वाले आजा। जय हो भोले बाबा नांदिया वाले आजा। राम नाम अमृत सबको पिला जा। राम नाम अमृत सबको पिला जा। ओ जय हो भोले बाबा नांदिया वाले आजा। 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 प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। तो चलते चलते विभारक वन में पहुंच गे दादा। जोन वन में, हाँ, विभांडक मुनि तपस्या करे हे ना, उही वन में पहुंचिस हे, तब पार्वती के मन खुश हो गे, ये जंगल घास सुंदर हे महाराज। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो शिव जी कई दिन तपस्या के बाद जागे हे गा, अउ पति अउ पत्नी दोनों झन हे ना, हाँ, तब उही जंगल में उतर गे, नंदी ल कथे जा रे डारा वारा खा लेबे जा। अउ शिव जी अउ पार्वती बइठ गे, वो जगह ल देख के मन भा गे पार्वती मैया के। त उही तो प्रकृति हे। प्रेम से बोल प्रकृति मैया की जय। हाँ, अब आदि पुरुष कोन हरे? शंकर जी। हाँ, ओकर ले अउ बड़े कोनो नइ हे दादा, उही पुरुष हे आदि पुरुष। अउ प्रकृति के जतकर, हाँ, रूप हे नी, उही माता पार्वती हे। शिव जी अउ पार्वती दोनों व्यवहार करे लग गे, उहिचे विहार करत हे, दाम्पत्य सूत्र जुड़ गे। शिव जी कहे लग गे, पार्वती, ये जंगल में केवल मैं पुरुष हंव, अउ ते प्रकृति हस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ ये विभारक वन में मैं कहि देत हंव, हे नी, ये विभारक वन में कोई दूसरा पुरुष प्रवेश करही ना, वहू नारी बन जाही कि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हवा में, जल में, वातावरण में पूरा मोर शक्ति के समावेश रही। कइसे? अउ जतका जीव हे सब गर्भवती होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आदि पुरुष मैं हंव अउ ते प्रकृति, अउ जो पुरुष इहां प्रवेश करही वहू भाव नारी बन जाही। ये अउ शिव जी अउ पार्वती उही जंगल में विहार करत हे दादा, भोलेनाथ अउ पार्वती मैया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। समय बीतत हे, भगवान के लीला देखव। अरे अयोध्या के राजा, अयोध्या के राजा, अरे दशरथ आगे भैया, दशरथ आगे भैया। शिकार करने, शिकार करने आवन लागे राजा, आवन लागे राजा। शिकार करने, शिकार करने आवन आए हन ले जाए बर हे काली, ये जीवरा। एला भजहू का? कई झन ल कथा से कोई मतलब नहीं। उसने मत करो, वही धार हे। हाँ, वो समझ गे, मोला कहाथे कहिके। अउ तरी धार मुड़ी ल गड़ियात हे। वो अब्बड़ जुवान के उसने करे। उसने झन करव दाई हो, ताली ल त बजाव। ये दारी छोड़त हंव, ये दारी अउ करबे त अंगरी बताहूं मैं। नाम नी जानहूं तो सुटल के कलर ल जानहूं। कइसे? सब ल ताली बजाना हे। आए हन ते जाए बर हे काली, ये जीवरा तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे काली, ये जीवरा तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे काली, ये जीवरा तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे काली, ये जीवरा तोर मन के नोहे। तोर मन के नोहे जी, तोर मन के नोहे। तोर मन के नोहे जी, तोर मन के नोहे। तोर मन के नोहे जी, तोर मन के नोहे। तोर मन के नोहे जी, तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे काली, ये जीवरा तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे काली, ये जीवरा तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे काली, ये जीवरा तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे काली, ये जीवरा तोर मन के नोहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। दशरथ महाराज शिकार करे बर उही, हाँ, जंगल में प्रवेश करत हे गा, सीखे पढ़े घोड़ा, चिहो फर फर। कइसे? अब मोटरसाइकिल में जाथन, कहाँ जाना होही ते। पहिली घोड़ा में जाए, रथ में, हाथी में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अब मोटरसाइकिल में जात हे, पहिली साइकिल निकले रहिसे। कइसे? एक झन साइकिल चलात रहय गा रोडे तीर तीर, अइसे अइसे करत रहय वो बेचारा, नवा नवा साइकिल निकले रहय। कइसे? अउ ओती ट्रक आत, अउ ट्रक वाला आइस ते ये दे, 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 कहत कहत पई म उतर गे, एक कनी, हाँ, वो सिकला अटके रथे, डाला डहर ती अइसे ठोकर मार दिस, पट ले साइकिल वाला गिर गे गा। ट्रक जात ओला देखिस, अउ ट्रक के पाछू ल देखिस, त रोए लग गे ओहा, गिरिस ततका जुवार नी रोइस। वो ट्रक के पाछू ल देखिस त रोइस, वो आदमी सकला गे, लागिस हे भइया? नी लागे जी। त साइकिल वाइकिल टूट गे? हाँ। त काबर रोवत हस? वो ट्रक के पाछू म लिखा हे का, कल फिर मिलेंगे कहिके लिखा हे। आज मैं बाँच गेंव, बाँच गेंव, कोन जनी काली कइसे करही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त ट्रक मन में पाछू म देखबे ना, अच्छा अच्छा लिखे रथे। हाँ, मैं अब जात रथन त देखथन हम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, एक जगह त ये लिखा रहय, झुकेगा नहीं साला कहा। अउ देखबे तो धान जो रहय ते अइसे हो गे, अइसे। मैं केहेंव, ये झुकेगा नहीं कथे, अउ एक धार झुकत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कई किसम के लिखे रही ट्रक मन में, अब जात हमर रोज के काम हे। हाँ, सिटी मन में जात रहो, देखथन, त अच्छा अच्छा लिखा रथे। त वो गिरे रहय ते पढ़ डारिस गा, कल फिर मिलेंगे कहिके। हे भगवान, आज बाँच गेंव, बाँच गेंव, कोन जनी काली कइसे करही ते। मैं ओकरे बर रोवत हंव भइया, कोन जनी काली बाँचहूँ कि नी बाँचहूँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दशरथ महाराज घोड़ा में बइठे हे, अउ घोड़ा में बइठ के चले लग गे उही विभारक वन में। जइसे प्रवेश करिस हे, वो तो भगवान के लीला ए। कोन जाने राम, हरि तोर लीला ला कोन जाने। कोन जाने राम, हरि तोर लीला ला कोन जाने। कोन जाने राम, हरि तोर लीला ला कोन जाने। कोन जाने राम, हरि तोर लीला ला कोन जाने। प्रभु तोर लीला ला कोन जाने। प्रभु तोर लीला ला कोन जाने। कोन जाने राम, हरि तोर लीला ला कोन जाने। कोन जाने राम, प्रभु तोर लीला ला कोन जाने। कोन जाने राम, प्रभु तोर लीला ला कोन जाने। कोन जाने राम, प्रभु तोर लीला ला कोन जाने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जइसे विभारक वन में प्रवेश करिस हे, हाँ, 60 ले नारी के रूप धारण करिस होगा। वो तो शिव जी के मंत्र हे दादा, ये जतका मंत्र तंत्र हे सब ओकरे का। अउ शिव जी कहि दिस ते कहि दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। इहाँ मैं एके झन पुरुष हों, ये विभारक वन, इहाँ कोई पुरुष प्रवेश करही नहीं, वो नारी बन जाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दशरथ घोड़ा में बइठे बइठे धोती बंगाली पहिरे रहिस ते वहाँ साड़ी में बदल गे। कइसे? मेछा दाढ़ी रहे ते चिकन चांदा हो गे। तुमन ल बने बना दे हे भगवान, चिकना दे हे। एमन कहाँचो नइ जाय रे, अइसे कहे। हमन ला देखाथस नहीं, डारा खांधा। त गा, अइसने भजन चलत रहिस गा एक जगह, भगवान प्रगट होगे, विष्णु जी छर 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 छर, एती देख ना, ओता समझबे, भगवान प्रगट होहे, अंते ल देखथस। कइसे? अब प्रगट होइस त माता मन भजत रहय बने, है नी? विष्णु जी कथे, "जाव दाई हो, भजन करत हव, सुंदर बनाव।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, हमन अइसे कर दे रहेन छोकरा मन। जाड़ लागत हे यार, कहे। भगवान विष्णु कथे, "तुमन ला हाथ दे हों ते ओकरे बर रे, जाव। हाँ, मोर सराप हे, 15-15 रुपया धरो अउ सैलून में जाव," किहिस। उ दिन ले तो रोकात हन ए दे। ते अब भी रोकवा, काली बार फेर पीकी फूट जाही। त मैं बढ़ात, बढ़ात रह रोगहा, कोन पइसा दिही कही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मतलब बने बना दे भगवान, अउ भजन ला कराव, अब जे नी भजही नी, त सोच ले रे, काली सैलून जाना पड़ जाही। कहाँ गे रे तोर मम्मी? कथे, वो तो शेविंग करवाय ल गे हे गा। नंबर लग जाही, भोरहा मत रबे ददा। भगवान अतक सुंदर बना दिस त ओकर उपयोग तो कराव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कतका कृपा करे हे भगवान, ये तन ला अतका सुंदर बना दे। दूसरा जीव मन ला देखथस, हैं? ऊंट के हक का डिल्ला रथे, 60 लीटर पानी वो टंकी कथे बबा, ओ करथे तहन पानी भक्क ले निकलथे बोर बरोबर। फेर पीही, फेर खुसर जाही। एक महीना ले इसने जी जाथे कथे हो। नानमुन बात हे, है नी? हाँ। भैंसा ल देखे हस, वो खाय रही तेला करही त अउ चाबथे वो। फेर लीलही। दूसरा जीव मन ला देखे हस नी, कइसे कइसे दिखथे ते। भगवान अतक सुंदर हमन ला बना दिस, बड़े भाग मानुष तन पावा। अउ दूसरा तन ला कथे का, बड़े भाग कुकुर तन पावा कहिके? नी कहे, मानव तन ल ही कहाथे, काबर विवेक हे, सोचे समझे के क्षमता हे, धर्म अउ अधर्म ल जाने के पावर हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, हमन भगवान के समीप में रहने वाला हन। ओकरे, हाँ, पूजा पाठ करबो त मानव तन के उद्धार हे दाई ददा हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ कहींच नी करबे त नानमुन बात हे। भगवान के 12 महीना हमर हिंदू धर्म में पूजा पाठ, हर महीना कम उपास हे गा माता मन के। हैं? ये 2 साल पहिली कम उपास निकले रहिसे, का वह बेटा उपास, ओकर दुख ल नी भुला हे, लझरंग ले बेटी उपास कूद दिस। वो बेटी ससुरार चल दे हे, तेला कहाथे, तोर सेती उपास रहितेंव बेटी, लुगरा कपड़ा ल अमरा देते या। त उदहन नी ले दार देवो, कथे नी रे तोर हाथ से। वो दमांद मन अल्लर होगे, कथे सारा मन बताथे मला रे। कम लुगरा अमरई चले हे, भांची उपास, भांचा उपास, अउ तीजा ह फेवरेट हे तुंहर। तीजा उपास, आधा रात ले करू भात खाथे। ते पूछ देबे, तोर बर घुसिया जाही। कहाँ जात हस ओ? कथे, धर लइका ला, हमन करू भात खाय ल जात हन। आधा रात ले करू भात खाही, अउ बिहनिया कन गड़गड़ गड़गड़। आधा रात ले खाबे त पचही, बिहनिया कन फुदी के माछी ल खेदे नी सके बहिनी। त गा, अब बहिनी बहिनी सकला रथे, त बड़े बहिनी छोटे बहिनी ल कहाथे, रमेशरी, कथे, काय दीदी? भैंसी के दूध के चाहा ल बना देते, ते दिमाग ल झन चाट या। ते बना देबे, फेर काकरो जांगर नी चलत। लटे पटे 1 बजे मुखारी चबावत हे, 1 बजे मुखारी चबावत हे ददा। 4 नी बजे कतरा चुर गे, 5 नी बजे तुलसी चौरा म दिया बर गे, 7 नी बजे तिजहारिन खटिया म पलट गे। अउ खटिया म सुते सुते, है नी? हाँ, ओकर भाई कहाथे, "ए सुखरू," कथे, "काय वो?" "एक थारी कतरा ल खटिया खाल्हे लान देते भइया।" "त ते तो उपास म मरबे बोजबे।" पेट ह लप लप करत, रोगहा कहाँ उपास हे। लेकिन कइसनो रहय बपरी मन, कतरा खाय त खतरा रहय, उपास तो हावे। हाँ, अब तो लाइन होगे, बहुत पन होगे। पहिली चिमनी अंजोर रहय, अब्बड़ घटना हो। तिजहारी म रांधे गा रोटी पीठा ला, अउ लालच ह जमे नी, फक ले चिमनी ल फूंक दे, अउ गप ले डार देतिस एती। अउ कइसे अंधियार होगे रे? कथे कीरा झपा गे दई। कीरा नी झपाय, वो ठेठरी झपाथे दा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब माता मन ला संदेश हे, कइसे? पहिली सब ला भोजन कराव, तेकर बाद आप मन ला भोजन पाना। कई झन माता मन के आदत होथे, रांधते रांधत नून कइसे, कइसे, कइसे खाथस का? नहीं, नमक ल टेस्ट करत। त दूसरा टेस्ट करे नी सके, तिहीच करबे। माता मन डबल खाथे, हमन ले जादा भोजन। हमन मन ले, छोकरा मन ले। हाँ, ये खात होही, जादा खुश होगे। हाँ, वो, अई हमरे वाला ल बतात हे दई कही। है नी? जेकर ऊपर उतरे रथे, वो जल्दी समझथे गा। है नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नारी भोजन दोय गुना, लाज चतुर्गुण जा। माता मन बिहनिया ले उठही, रांधही गढ़ही, लइका मन ल स्कूल भेजना हे, नाश्ता पानी दिही, बांच गे तेला झपेट दिही। अई फेंक थोरे देबोन दई, लइका मन के तेला। ए, है नी? हाँ, उहाँ ले सास ससुर मन ल दिही, नहीं खोरी अपन खही, एक जोरिया आगी बुगिया बारना हे, अतका मतका बांचे हे, तेला चूल्हा कर धड़क देथे। अउ ओतकी जुवार कोनो आगे, "ए फलानी," किही तहन जान डार, ए बोजत हे, कही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कई झन मन चूल्हा कर धड़क देथे। कइसे? त सब ला भोजन कराव, तेकर बाद तुमन ला खाना हे भई, तुमन लक्ष्मी हो का? कइसे? मइके म रबे त बेटी मन ला अब्बड़ सुख हे, पहिली बेटी खाथे। मैं खात हंव कथे, ले जान बेटी खा ले, अउ ससुरार चल दे त सब ला खवाबे, तेकर बाद खाबे। वो विपरीत होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो बेटी माई मन सब सज्ञान बनव, हे नी? पढ़ना अच्छा जरूरी नहीं हे, जीवन में गढ़ना घलोक जानव, अउ मर्यादा बना के रखव। अभी माहौल अतका खराब हे, हे नी? हाँ, माता पिता का आदर करव, वो जीवन भर तोला अपन करेजा ला, हे नी, निकाल के तोला पोसे हे, खून ला पिया के तोला जवान कर दीस, हे नी? अब एक कनी चार दिन के चांदनी बर ओकर जीवन ला अंधियार मत करव भई। कई झन बेटी भाग गे, कई झन माता पिता मर गे, हे नी? कई झन जवान लड़का मन आन जात ला ना लीते, समाज में बदनाम हो गे, का जी के रहूं कहिके ददा मर गे। तब ये चीज ला, हाँ, बिल्कुल एकरे बर कथा होथे, मैं बता देत हूँ। अभी माहौल अतका खराब हे, धर्म परिवर्तन तो होतेच हे, हे नी? हाँ, हमन हिंदूच मन भ्रष्ट हन, दूसरा मन नहीं होन। हाँ, दूसरा पंथ के मन, हम सब धर्म के सम्मान करत हन, हम काकरो, हाँ, गलत बात नहीं बोलत हन, लेकिन हमन कहाँ जात हन तेला समझो न भाई। ओ मन जब हमर में नहीं आ सकत हे, त तोला का जरूरत हे ओकर में जाए के? त पइसा के लालच में मर जात हन, अपन धर्म ला मेट देत हन, अउ जे कुल में जनम लेत हन। पंडित देवता मन ला पूछो, कथा होथे त कथे, कुल देवता, इष्ट देवता, हे नी? अपन नाव लो, अपन गोत्र लो, अउ बदल गे हे त का गोत्र लेबे? बता न भाई। आन जात के लड़की, आन जात के लड़का, अउ शादी हो गे, हे नी? तो पितृ देवता वो लइका के हाथ से पानी नहीं पाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, आन जात के लड़की, आन जात के लड़का हे, अउ लइका हे ते कते जात के? वो तो वर्ण संकर हो गे, एती के होइस ना ओती के, अउ वो पानी दिही त कते ल पाही, दाई ल पाए न ददा ल पाए। त पितृ ह, भाई हम जनम करे हन, अउ हमी ल पानी नहीं मिली त फेर का मतलब वो पुत्र ल पैदा करे से? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तब अइसा नहीं भाई, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एला समझाओ, माहौल अब्बड़ उही म खराब होथे। हाँ, हिंदू मन ल बिगाड़ दिही नहीं, दूसरा मन हा, त 5 लाख रुपया हे इनाम, मैं तोला बतात हँव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये षड्यंत्र चलत, एला कम से कम समझाओ। कइसे? दूसरा पंथ के मन लेग जही, हिंदू मन के लड़की ल बिगाड़ देथे नहीं, त ओकर, हाँ, पंथ वाला मन इनाम देथे, 5 लाख, 10 लाख, 15 लाख। त 15 लाख पाए बर कते तोला नहीं बिगाड़ दिही? अब उही चलत हे, अउ का हे? कइसे? अउ हमन कइसे करथन? मान लो दूसरा, हमर हिंदूच लड़की मन ल कोनो आन जात के लानत हे, त समाज ह डांट लेथे, ओला छोड़ देथे, ते गलती करे। कइसे? अउ ओला हमन ह समझत नहीं हन, देखव, समाज में रहो, हाँ, अउ अपन परिवार ला समेट के राखो, दई ददा के नाम ला रोशन करव। कुल में रबे तेकर बात अलग हे भइया, कुल से बेकुल होबे तेकर बात अलग हे, हे नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ये चीज चलत हे, कम से कम ये चीज में सहभागिता, अउ ज्यादातर ही बस्तर एरिया में ज्यादातर, हाँ, परिवर्तन ज्यादा हो। हमर डहर तो बजरंग दल अउ शिवसेना के मार के मारे सोझ कर देथे हमर डहर। त गा, एक ठन गांव आधा बदल गे, जइसना मार मारिन रात के आके, हे नी? अब बिहनिया कन गांव भर के हमन कहींच नहीं जानन कइसे हो गे। मार खा रहे ते मन डर रहे, पुलिस वाला मन आइन, "क्या हुआ है?" कथे, "अउ कहींच नहीं हो साहब, हमन तो सब कमाए जात हन।" अब मनमाने रात के दूचरे रहे हमन। त गा सुधर गे हमन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे, कम से कम अपन कर्म ल बना के रखव, अपन धर्म म डिग रहव रे भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, हम कोनो धर्म के अपमान नहीं करन। हमला चर्च म कथा बोलवा ले, कोदागांव चर्च में कथा बोले। कोदागांव चर्च हे नी? हाँ, 15 दिन कीर्तन चलिस त चर्च वाला मन आगे, मैडम मन, हमरो चर्च म कथा बोलहू कथे। अब बोलबो, काबर नहीं बोलबो? अब गेन अउ रामायण शुरू करेंव गा, अउ रामायण शुरू करेंव तहन, नहीं, हमर वाला ल बोल कथे, आज मोर ला सुन, हमर वाला, अउ तोर बाइबिल ल दे, काली तुंहर वाला ल बोल दूहूं के। पहिली दिन रामायण कथा बोलेंव, दूसरा दिन बाइबिल ल पढ़ के ईसा मसीह कथा बोल देंव। भाई, हम भेद तो, हम कथा बोलइया हन। अब हम सबके सम्मान करत हन, भगवान अनेक रूप ले, लेकिन ओला बिगाड़व मत, धारणा ल गलत मत बनाव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तक हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, राम चरणों में बलि बलि जाएंगे। हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, राम चरणों में बलि बलि जाएंगे। हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, राम चरणों में बलि बलि जाएंगे। हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, और राम चरणों में बलि बलि जाएंगे। भूखे को भोजन, प्यासे को पानी पिलाएंगे। भूखे को भोजन, प्यासे को पानी पिलाएंगे। अपने अंगना में, जय हो, अपने अंगना में तुलसी लगाएंगे, राम चरणों में बलि बलि जाएंगे। हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, ओ राम चरणों में बलि बलि जाएंगे। हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, राम चरणों में बलि बलि जाएंगे। हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, ओ राम चरणों में बलि बलि जाएंगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दे, दशरथ शिकार करे ल जात रहा जंगल में ते, नारी के रूप में परिवर्तन होगे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो पुरुष हे ते नारी बन गे, भगवान की लीला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ शिकार खेलते खेलते देख डारिस, वो तो हे नी, पहिरे रहा धोती बंगाली ते साड़ी में बदल गे, त नी देखबे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उतर गे अउ सरोवर में, हाँ, पानी पिए बर जइसे उतरिस हे, एक पसर पानी धरिस अउ पियत हे, अउ पियत पियत चेहरा ल देख डारिस गा, तो नारी के स्वरूप हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सरोवर ला देखिस त सरोवर में पानी पीते में शक्ति, हाँ, विराजमान हे शिव जी के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देखिस ते, अरे मैं तो पुरुष हूँ, नारी कइसे बन गेंव? हो न हो, ये जंगल कोई मायावी जंगल हे का? त भगवान के माया हे, ओकर माया ल कोनो जानही? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दे। जइसे पानी ल पीस हे, अउ पानी ल पी खड़े होइस हे, एक कदम रेंगिस हे, एक महीना गर्भ, भगवान की लीला हे। दू कदम रेंगिस, 2 महीना, तीन कदम, चार कदम, आई, ये कइसे हे दाई? अइसे कहाथे दशरथ हा, माईलोगन बने रहिस ते हा, कदम में महीना बाढ़े लग गे, गर्भवती हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लगा, जंजाल हो गे रे, जंजाल हो गे ना। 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 माया के नगरी जंजाल हो गे ना। माया के नगरी जंजाल हो गे ना। ओ माया के नगरी जंजाल हो गे ना। माया के नगरी जंजाल हो गे ना। लइकापना ला गंवा डारे खेल में। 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 जवानी जर गे जी काम के डब्बा तेल में। जवानी जर गे जी काम के डब्बा तेल में। लइकापना ला गंवा डारे खेल में। लइकापना ला गंवा डारे खेल में। जवानी जर गे जी काम के डब्बा तेल में। जवानी जर गे जी काम के डब्बा तेल में। अउ खटिया परे कहत रबे ददर ददर हाय। गुनउल होही ना, तोला जन जन के सुनउल होही। गुनउल होही ना, तोला जन जन के सुनउल होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, लहरेन वर्मा, सुनीता यादव अउ धर्म, हाँ, व्याख्या पर भगवान के चरण कमल में 31 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। छगन लाल बुंदेले के परिवार के ओर से भगवान के चरण कमल में, हाँ, ग्राम दईहान, जिला बालोद, 100 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। हाँ, अभी दईहान गे रहेन हम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, बालोद जिला में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। राजेंद्र कुमार अउ सुरेखा आरदे एवं उसके परिवार के तरफ से भगवान के चरण कमल में 500 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। ग्राम देवी देवताओं की जय। जय। नारी बन के वो पानी ल जइसे पीस हे ना, तब वो में तो हवा में, पानी में, वो तो शक्ति के निवास हे। अउ शिव जी के राज, जे पुरुष इहाँ प्रवेश करही, वो नारी हो जाही। शिव जी के, हाँ, शक्ति से गर्भवती होगे। कोन हा? ये दशरथ हा नारी बने रहा। कदम बाढ़त हे, एक कदम एक महीना, दू कदम में दू, तीन कदम, चार कदम, अई, कइसे होगे दाई? जइसे 10 कदम होइस हे, प्रसव आगे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक सुंदर राजकुमारी, एक सुंदर राजकुमारी, एक सुंदर राजदुलारी, एक सुंदर राजदुलारी। रति के अनुहारी, रति के अनुहारी, रति के अनुहारी, अनुहारी। जय हो। एक सुंदर राजदुलारी, एक सुंदर राजदुलारी। एक सुंदर राजदुलारी, एक सुंदर राजदुलारी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये पुरुष रहा ते नारी बन गे, वो नारी बनिस त ओकर गर्भ से कन्या जनम ले लिस। देखव, अइसे कइसे हो सकथे? हो हे। अब एक ठन नहीं, कई ठन घटना हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दशरथ मन के पुरखा भी, दशरथ के गर्भ से पुत्री पैदा हो, लेकिन ओकर अउ पुरखा रहिन, इवरनाथ राजा, भागवत कथा के प्रसंग। इवरनाथ राजा ओकर पत्नी पुत्रेष्ठित जग करिन, जग पुत्र पाए बर। अभी तो जग वग करे के जरूरत नहीं हे लोग लइका बर। वो शादी होत देरी हे, साल भर नहीं पूरे आज ये लइका। अउ डेढ़ोलिन होगे त नंबर लग जाथे, हे नहीं? एती दूधे नहीं छोड़े हे, मड़ियात नहीं हे, अउ आगे। अब एला धरव त एती देखव त एती देखव कहे के लगे। त गा, ये जगेराना मन गा 12-13 झन लइका, अउ 14 नंबर के अउ रहे खोसकी से। वो गांव के मन हलाकान होगे रहे गा, हे नी? मितानिन मन ह हलाकान होगे रहे, ओला कहाँ हे? अब एक काठा के जमीन नहीं, रोज बनी करे अउ कोसे, वो खोसकी से ले रहा हे, अउ नींदे कोड़े ल जाए। आए त लइका मन ला खवाए, अउ नानेच ना, डेढ़ोली नहीं। हाँ, एती दूधे नहीं छोड़े, अउ आगे। 13 झन होय रहा हे, 14 नंबर के अउ रहा हे, गांव के मन हलाकान होगे रहा, मितानिन मन। कहाँ हे ओला? अच्छा, नया ऑपरेशन में। भगवान तो देथे दुख ही, तुमन ला का करना हे, काय करना हे? गांव भर के मितानिन मन हलाकान। अब हमन कीर्तन में गेन त वो मितानिन मन कहि दिन हमन ला, तू ही कहि देते बाबा, कहीं जोड़ जोड़ा कथा में समझ जाती ते। अब मैं का जानव, बोल पारे हूँ उसने गा। अब बिहान दिन, हाँ, घूमे ल गेन उधार, घूमे ल गेन तहान, आन बाबा हमर घर चाहा पी लूहू कथे। अउ ठंडा के दिन हे, बने कहाथे, चल के। अउ जइसे जाके बइठे हन, चाय वाय दीस, अउ चाय दीस तहान आघू म बइठ गे गा। माता राम कहे लगे, बाबा, काली कथा म कहत रहे ते मिही हरों किहिस गा। मैं एमन ला देखों, एमन मोला देखे, अउ चाहा ल धरे रहे। काली कथा म कहत रहे ते मिही हरों, गांव भर के मोला कथे बाबा मितानिन मन, चल ना ऑपरेशन में चल कहिके, ऑपरेशन करथे ते शरीर ह झुक जाथे कथे, एक महीना ल कमाना धमाना बंद हो जाही, बन गे, बन गे, नी शरीर झुक जाथे ऑपरेशन में कथे। अब मैं रोज कमाथंव त लइका मन के मुंह म चारा डारथंव। अब मोर शरीर झुक गे ते अतका अकन लइका ल कइसे पालन पोषण करहूं? भगवान जनम दे हे ते वो फल ल देबे करही। लांघन भले जगही लेकिन सुताय नहीं बाबा कहिके रो दिस गा। हमन चाहा पियेन ते अंग नहीं लगिस जी। मैं केहेंव तोर पूर्ण विश्वास हे भगवान ऊपर दई। कइसे? रावण के तो हा 1 लाख बेटा, गांधारी के 100 झन बेटा, ते मन ल भगवान ह पोस दिही त तोर 14 झन ल नहीं पोसही वो। अइसे कहे, उ दिन ले कोनो कहीं कथे त मैं नहीं कहंव, मैं फांसूं तोर का जाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त भगवान के लीला देखव, पुत्रेष्ठि जग करत रहा युवरनाथ राजा, अयोध्या के राजा हे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राम मन के पुरखा अउ जग करत रहे ना, त रात्रि आरती होइस, संध्या आरती, त राजा उ जग स्थल में सुत गे गुरुजी सन, अउ रानी महल में सुते चल दिस गा। आधा रात के प्रकट होगे जग नारायण, अउ चरू पानी दे दिस। ये पानी रानी पिया देबे काली, पूजा के समय में तो गर्भवती हो जाही। हाव, हाव महाराज किहिस, अग्नि देवता अंतर ध्यान होगे, वो लोटा म पानी रहे तेला पतरी म तोप दिस साधु, अउ सुत गे राजा। आदत रहे उसनिंदा म पानी पिए के। कई झन ला आदत रथे, पलंग खाल्हे नान देवो पानी कही, आंखी मुंदाएच रही, टमर डारही, पी डारही, सुत जथे। राजा घलोक आदत रहे, सुत निंदा म उही लोटा के पानी पी दिस अउ सुत गे। 4 बजे तहन उठ गे। मान्य सिन्हा परिवार के ओर से 100 रुपया, गौरव ठाकुर के ओर से 200 रुपया द्रव्य दान, भगवान के चरण का। अउ आबे आए, दू घांव होइस का एला? हाँ, भगवान, हाँ, कथा प्रसंग में खुश होके भोजराज, सीमा, विवेक, गरिमा, निखिल सिन्हा परिवार के ओर से 500 रुपये द्रव्य दान भगवान के चरण कमल में अर्पण करे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। स्वर्गीय, हाँ, पंकज जमातिया, ग्राम लीलेझर के ओर से भगवान के चरण कमल में द्रव्य दान अर्पण करे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ग्राम देवी देवताओं की जय। वो राजा सुतनिधम पानी ल पी दिस, अउ पानी ल पी के सूत गे गा। 4 बजे होइस तहन उठिस अउ स्नान करे ल चल दिस। दोनों झन पति अउ पत्नी स्नान ध्यान करके आइन पूजा करे बर ना। हाँ, अब पूजा करे बर आइस हे, तब महात्मा कथे, "साधु।" "काय महात्मा?" "वो पानी हे तेल दे, अउ वो रानी पीही तहन गर्भवती होही।" जाके साधु देखथे त ओमे पानी नहीं हे। "ला ना रे।" "नहीं महाराज।" "कोन पानी गड़बड़ करे, कहाँ हे पानी बताओ?" राजा कहे लग गे, "सुतनिधम में ही पी डारे हंव।" कथे महाराज, गुरुजी घुसिया गे, "अरे पुत्र कामना से जग करत रहे, कइसे? रानी पिए रहतिस ते गर्भवती होय रहतिस, ते पी दे, जा गर्भवती हो जा," किहिस। कइसे गोठियाथस महाराज? माता मन गर्भवती होथे, छोकरा थोरे गर्भवती होही। कहे लग गे, "दवाई जे खाही तेला असर होही।" कइसे? अब दूसरा ल मलेरिया हे, ते खा देबे, ते नी मरबे, रिएक्शन नी होही तोला? कइसे? "त कइसे करूं?" "कैंसिल कर दे न," महाराज कथे। "ये कैंसिल करे के दवाई बूटी नहीं हे।" "त कइसे करूं?" "9 महीना पुरही तब बलाबे," किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। साधु चलते चलिस, राजा कथे, "देखे जाही समय आही तब।" ये समय बीते लग गे, 1 महीना, 2 महीना, अब ये बंगाली नापा म बने हे। अब पेट ह बाढ़ही त बंगाली थोरे बाढ़ही हो, टाइट हो गे बंगाली हा। गांव में रेंगे, वीतिका हिड़को परिवार के ओर से द्रव्य दान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गली में रेंगे त गांव के मन कहा, "ये राजा जग करे हे बहिनी, अउ जग करे हे, फायदा करे हे," कहा, त का फायदा करे हे तेलो जानही बिचारा। कइसे? 2 महीना, 3 महीना, 4 महीना होइस तब बंगाली नी होइस गा। राजा कछेरी जाना बंद हो गे, कपाट बेड़ी ल देख खुसरे रहा हे। रानी रंग रंग के रांधे ओकर बर, रखिया बरी, मुनगा चरचरात। गर्भवती मन ल उसने उसने सुहाथे। "ले न वो एको कांवरा खा ले," कथे, "मैं नी खांव, मोला बस्साथे ते हा।" राजा, "का खाबे? काजू किशमिश खाबे वो?" "हाँ, हाँ।" "सेव लानो?" "नहीं।" "केरा खाबे?" "हाँ, हाँ।" "त का खाबे?" "छुही," कहा। अम्मट अम्मट सुहाथे माता मन, गर्भवती रथे ते मन ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। समय बीते लग गे, 8 महीना, 9 महीना, 10 महीना, अउ 10 महीना होइस तब राजा रोए लगे, "प्रभु, मोर प्राण नी बांचे, एक ले दू भाग कइसे होहूं, कृपा कर देते।" कहिके भगवान ला आराधना करे लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दयालु दया करो, कृपालु कृपा करो। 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 मुझे जाना है भव से पार, दयालु दया करो। मुझे जाना है भव से पार, दयालु दया करो। मुझे जाना है भव से पार, दयालु दया करो। मुझे जाना है भव से पार, दयालु दया करो। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की। भगवान ला आराधना करिन ना, त देवलोक के डॉक्टर पहुंच गे, अश्वनी अउ कुमार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये सूर्य देवता के बेटा हे। सूर्य देवता के तीन झन पत्नी, एक झन के नाम संज्ञा, अउ संज्ञा गर्भ से शनि देव जनम ले, छाया गर्भ से यमराज अउ यमुना मैया। कइसे? बड़वा नाम के स्त्री से, तेकर से दो पुत्र आइन, ओकर नाम अश्वनी अउ कुमार। एके नाम सही लागथे, लेकिन अलग-अलग। एक झन के नाम अश्वनी, एक झन के नाम कुमार। ये देवलोक के डॉक्टर हे। ओ मन पहुंच गे, है नी? कइसे महाराज? अब देखत तो हो महाराज, है नी? अइसने केस तो कभू नहीं सुने रहेन जी। भगवान की लीला हे। माता मन गर्भवती होथे, ये तो पिता गर्भवती हे। अब कइसे किया जाए? त ऑपरेशन कर देबो ना, ऑपरेशन कर दीन, निकालिन कमंडल ले जल अउ छींच दीन ददा। एक दो त्री, 50 डोमरी कही। कइसे? देवता मन अइसे करथे, त इहाँ ले फोकस निकलथे। मोरो निकलथे, फेर अंजोर में नहीं दिखत हे, है नी? हाँ, बेहोश हो गयो, बेहोश होइस त ऑपरेशन कर दीन, लइका ल निकाल दीन गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब जइसे बाहर लइका ल निकालिन हे, फेर ऑपरेशन कर दीन, होश में आइस तब कथे, "का का खाहूं पीहूं?" कथे, "मनमाने रायता खा, कहीं नहीं होय," किहिस। तो भगवान के ऑपरेशन करे। उही लइका के नाम मानधाता होइस, मानधाता। मानधाता के बेटा के नाम मुचकुंद ऋषि, जे कालयवन ला जला के राख करिस। सब भागवत कथा म सुने हो नी? हाँ। त मानधाता अपन पिता के गर्भ से जनम ले रिहिस। युवरनाथ राजा दशरथ मन के पुरखा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आज दशरथ नारी बन गे हे अउ 10 कदम में प्रसव आ गे, सुंदर कन्या जनम ले लिस, हे नी? कन्या ल देखिस त ओला छोड़त नी बने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अतक सुंदरी कन्या हे अउ जंगल में एला कइसे छोड़ दे, हे नी? ममता बाढ़ गे, लइका ल धर के जइसे वो विभारक बन ले, सीमा ल पार करिस हे, फेर पुरुष बन गे दशरथ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देखे अपन रूप रंग ला रे, मैं तो फेर नारी बन रहे हों, कइसे पुरुष बन गेंव? लेकिन कन्या नी बदले हे भई, वो कन्या लेके कहाँ जांव? हे नी? त आपतकाल परिके हैं चारी, अउ दया धर्म मित्र अउ नारी। आपत्ति के समय में, हे नी? हाँ, मित्र खड़े होगे त उही सच्चा मित्र हे। आपत्ति के समय में पत्नी खड़े होगे त उही सच्चा पत्नी। आपत्ति के समय में पति खड़े होगे तोर साथ में, तब उही ह पति हे। दया अउ धर्म। विषम संकट में घलोक ना, ते दया अउ धर्म ल नी छोड़े, तभे ते धार्मिक आदमी हस भई। कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राजा कथे मित्र के दरबार जाना चाहिए। अंग देश के राजा के नाम रहे रोमपाद, अउ दशरथ महाराज वो कन्या लेके अंग देश पहुंचे लग गे रोमपाद राजा घर में। मोर पड़ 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 घोड़ा दौड़ाना लागे भैया। पड़ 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 घोड़ा दौड़ाना लागे भैया। मोर गर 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 घोड़ा दौड़ाना लागे रामा। मोर गर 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 घोड़ा दौड़ाना लागे रामा। पड़ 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 घोड़ा दौड़ात हे। अंग देश के राजा ल सूचना मिल गे कि हाँ, छत्रपति राजा दशरथ जी आत हे, मित्र आत हे, कहिके स्वागत करे लगे, "आओ, आओ महाराज, आओ।" तग स्वागतम, स्वागतम, स्वागतम है आपका। स्वागतम। आज आए न हूँ मनु करनी। हाँ, अउ मनमाने बाजा बाजत रहय, अउ गोड़ हाथ धोइन हे, त ये कहत रहय कथे, ये ह बेंजो वाला ला। हाँ, ये तो वह दूल्हा परघात के सही मोला लागत भैया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, कुशल ठाकुर के ओर से द्रव्यदान भगवान के चरण कमल में। हाँ, काबर इही ब्रह्मचारी हे गा बेचारा, अउ उसने जानेच नहीं हे, त उसने लागत नहीं। ये बेंजो वाला ल काहे कथे, वो तो दूल्हा परघात के सही बाजत बइहा कहे को, उसने बाजा लगे रहिस हे, हे नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। स्वागत करे लगे मित्र आई तब तो। हाँ, हमर भाई, हमर भारतवासी मन के परंपरा हे, अतिथि देवो भव। कोनो आथे तेला, हे नी, स्वागत करथन, देवता के बरोबर मानथन। ई तो हमर मन के, हाँ, भाव हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बइरी घलो कुछ पीढ़ा दे देथन हमन। हाँ, ये भारत के परंपरा हरे, अभी तमहिक नहीं, अउ जतका सनातन धर्म ल मानने वाला हे नी, तिकर मन के भावे रथे। कोई आगे ओकर सम्मान कराओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अतिथि देवो भव। हाँ, अउ अतकी शब्द म विश्व म विख्यात, हाँ, प्रवक्ता बन गे कोन हा? विवेकानंद महाराज। भारत के पहली प्रवक्ता हे विवेकानंद, जे ह विदेश यात्रा करिस हो। भले 40 साल जीस, लेकिन अइसे करम करिस, 100 साल जीना महत्व नहीं हे, कम भले जी, लेकिन अइसे करम कर, हे नी, त नाम अमर रहय। आज भी विवेकानंद के नाम लेथे नी आदमी, एनएस चलात हे, बड़े-बड़े कॉलेज वाला लड़का मन ओकर पद चिन्ह म चलत हे, विश्व जानथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो विवेकानंद महाराज, हाँ, प्रवचन करे बर पहुंचे लग गे विदेश। अब विदेश में गिस नी, त बड़े-बड़े प्रवक्ता रहय उहां, दूसरा मन हा अउ प्रवक्ता रहय, ते मन बोलिन, लेडीज एंड जेंटलमैन कहिके। त लेडीज कबे, जेंटलमैन कबे, त का महत्व बनही ओकर? माता मन ला लेडीज कहाथे, छोकरा मन ला जेंटलमैन। अब ये उठिस गा, अब भारत से आए हुए प्रवक्ता, हाँ, आप लोगों के बीच में बोलेंगे कि तेकर धोती बंगाली देख के हंसे कथे। विदेश के मन, ये क्या बोलेगा धोती वाला कहिके। वो धोती वाला में का पावर हे, तेल ते का जाने। अब पहुंच गे विवेकानंद, अब हाथ जोड़िस, अब एके शब्द बोलिस ओहा, भाइयों बहनों। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये उही संबोधन करे हे, माता मन ला बहिनी कहि दिस, अउ जतका पिता हे ते मन ला भाई कहिस नी, वो एके शब्द म ताली पर गे कथे। काबर? लेडीज एंड जेंटलमैन कबे ते सम्मानी हे, धुन भाई अउ बहिनी कबे ते सम्मानी। ताली पड़े लग गे, एके शब्द म अतका पावर हे, त प्रवचन करिस होही त। प्रवचन करिस नी, हाँ, त ओकरे उमर के एक झन विदेशी छोकरी, हाँ, मोहा गे अउ मंच में आ गे। फक फक ले चुंदी पंडरी रथे ते, सरकारी बरहा बरोबर। सबले ज्यादा सुंदर हमर भारतवर्ष के मन हे, न ज्यादा गोरा नइ हे, न ज्यादा काला नइ हे। त गा, अफ्रीका के मन ला देखबे ना, पहिली खिलाड़ी मन ला देखाय टीवी में, वेस्ट इंडीज के आय, बिरबिटा करिया, दांत भर चक ले दिखे तहन अंधियारे च। अफ्रीका के मन आय, ते मन सबो पर्रा, वो चुंदी तक पर्रा, सरकारी भरोसा। सबले ज्यादा हमर सुंदर भारतवर्ष के मन, न ज्यादा गोरा नइ हन, न ज्यादा काला नइ हन, न ज्यादा गर्मी नइ पड़े, न ज्यादा ठंडा नइ पड़े। ये दे, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो छोकरी आगे, ओकरे उम्र के, विवेकानंद के, मंच में, अउ मंच में अइसे कहे लगे, "महाराज, आपसे निवेदन है।" कथे, "का?" "मैं आपसे विवाह करना चाहत हूँ।" किहिस गा। विवेकानंद कथे, "विवाह करना चाहत हस?" कथे, "हव।" "त विवाह करे का कारण हे?" त अउ रहय ते मन कथे, "अई, अतक सुंदर छोकरी बर बिहाव नइ करतिस हे, वह कारण मारन ला पूछथे," कहा। अब भई, वो भारत के प्रवक्ता हे, संस्कृति लेके गे हे, त जेला पाही तेला थोरे बिहाव कर डारही। कइसे? बिहाव करे का कारण हे? तब वो लड़की कहे लगे, "महाराज, मोला आप जैसे पुत्र चाहिए। अब मोला आप जैसे पुत्र चाहिए, एकरे सेती मैं विवाह करना चाहत हूँ।" विवेकानंद कथे, "त मोर से विवाह करबे, अउ जो पुत्र आही ते का गारंटी मोरेच असन होही तेकर?" कइसे? ये 12 ठन काबर वह गोठियाथे? सोझ बाय बिहाव नइ कर लेतिस, काहे बइठे रहे ते वह। "नहीं, मोला आप जैसे पुत्र चाहिए, अब एकरे सेती मैं विवाह करना चाहत हूँ," किहिस। तब तो विवेकानंद कथे, "एमे शादी करे कोई जरूरत नहीं, मोर असन पुत्र चाहिए कहत हस ना, तो एमे शादी करे का जरूरत हे?" अउ रहय ते मन कथे, "अई, बर बिहाव करही त लोग लइका ही बहिनी," कहत हे नी। अउ रहय ते मन कथे, "नहीं, एमे शादी करे का जरूरत, मोर असन पुत्र चाहिए कहत हस ना?" कथे, "हव महाराज।" "त एक काम कर, ते मोर महतारी बन जा, मैं तोर बेटा बन जात हंव," किहिस। अब विवेकानंद ओला पांव पर दिस नी, छोकरी ओतका जुवार ले प्रेम प्रस्ताव लेके आय रिहिस हे। कइसे? अउ ओला महतारी समझ के पांव परिस नी, त आंख से आंसू गिर गे गा ओकर। ये भारत के संत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मैं तोर बेटा बन जाथंव, ते मोर महतारी बन जा। यहाँ प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब विदेश में नाम कमा के आहे भैया, त कर्म ल बना के राखबे तब जीबे जी, अउ कर्म बिगड़ गे त गड़बड़ हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। अन्नपूर्णा पारा में राधा कृष्ण के मंदिर के उद्घाटन में आय रहेन हमन, हे नी? अउ वो सब डहर बस्तर के मन घलोक गे रिहिन हे। कई जगह बस्तर में रिवाज हे, छोकरी मन पसंद आ जाथे तहन एक मुटका देथे कथे छोकरा मन ला, उसने मन आय रिहिन उहाँ गा। अब ये गोला बजात रहय, ओ दारी हल्का उमर रहिस। अउ जात हन मोटरसाइकिल में, इदी तो या गोला वाला कहि भक ले दिस एक झन छोकरी एला। ये कथे, "कोन रे मोला मारथे?" "ते मत उतार, नहीं फंस जबे," कहेंव। काबर? वो तो मोला मारे हे कहि ते मारे ल धरबे नहीं, तहन बिहाव करथे कथे ओकरे साथ। हमन उधार रहेन दू दिन कीर्तन में, मैं तीसरा दिन आ गेंव। नहीं, नहीं, वो दूसरा जगह जाना हे कहि। का ठिकाना हे? अउ पट्टा पीट दिस त। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उसने नियम हे कथे बाबा, अभी भी चलत हे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब भगवान बचाय के रथे, बचा देथे। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। मित्र घर में चले लगे दशरथ महाराज, वो कन्या लेके आओ मित्र, आओ, आओ। हाँ, एक दूसरे गल पोटार के रोय लग गे। अपर दिन में आय मित्र कथे, अब का करंव जी, तहू राजा महू राजा, दोनों प्रजा के सेवा में समय बितात हन, अउ ये कन्या का करे? कथे, मोर ए। अइसे किहिस, कइसे? अइसे, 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 अउ अइसे, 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 तहन अइसे, अइसे, अइसे। सही कथस मितान? कथे, हव। वो जंगल में का प्रभाव हे भैया, मैं मईलोगन बन गेंव। पानी पिए हंव, एक कदम रेंगे हंव एक महीना, दू कदम में दू महीना, 10 कदम रेंगे हंव, प्रसव आगे। जइसे वो कन्या ल धर के उहां निकले हंव, तहन फेर मैं छोकरा बन गेंव भई। लीला मोला समझ नइ आइस, लेकिन ये कन्या अति सुंदरी हे। अब एला छोड़ के थोरे आतेंव जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। धर्म धुरंधर गुण निधि ज्ञानी, अउ हृदय भगति मति सारंग पानी। हृदय में जे भक्ति धारण करने वाला हे, ते सब पर दया करथे। ये कन्या लेके आय हंव मैं। तब तो कहे लगे, अच्छा करे मित्र, लान लेते, एक काम कर, ये कन्या ल मोला दे दे। हे नी, ते जन्मदाता पिता बन जा, अब मैं धर्म पिता बन जात हंव। दशरथ हंसे लग गे, अरे मोर कर रहय, तोर कर रहय, पिता दोनों कहाबो का? कइसे? ठीक हे कन्या ल ते राख, तेकर नाव का नाव रखबो मित्र? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब कहे लगे, देख, ये कन्या ल देख के मोरो मन शांत हे, अउ तोरो मन शांत होगे, मोरो हृदय प्रफुल्लित होगे, अउ तोरो हृदय प्रफुल्लित होगे। ये कन्या के नाम, एकर नाम जी शांता होही। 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 दुनिया में धर्म कमाही। दुनिया में धर्म कमाही। शिव नाम गुण गाही, गुण गाही। जय हो। एकर नाम जी शांता होही। होही, कना शांता होही। कन्या के नाम शांता कुमारी होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अंग देश में कन्या ल छोड़ दिस, रोमपाद राजा के साथ में निवास करे हे। अयोध्यापुरी पहुंच गे कोन ह? दशरथ महाराज। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। समय बीते लग गे भाई, धर्म के नगरी अयोध्या त गा, हे नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कोटि कल्प काशी बसे, मथुरा कल्प हजार, एक निमिष सरयू बसे, तुले न तुलसीदास। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक निमिष सरयू कर, निमिष काला कथे? एक घांव अइसे पलक झपकबे ना, ततकी जुवार ले घलोक सरयू जी के दर्शन करबे, त ओकर महत्व के वर्णन नइ कर सकंव, कहा तुलसीदास बाबा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये सुंदर अयोध्या में निवास करे दशरथ महाराज, समय बीते लग गे। एती रोमपाद राजा घर में वो कन्या बाढ़त हे, आठे पाठे बाढ़े लग गे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी के पुजारी बन गे, शिव जी के आराधना करत हे बेटी, ओ त काबर ओकरे अंश हे वो, हे नी? हाँ, शिव जी अउ पार्वती विभारक बन से, हाँ, चले लग गे कैलाश पर्वत। ओती चेला रहय ओकर, कोन? सिंगी ऋषि महाराज। वो शिक्षा पूर्ण करत हे, संगीत कला, शस्त्र कला, शास्त्र कला, सब में निपुण हो गे। अउ निपुण होइस तब कहे लगे, गुरुजी, मैं आप ला गुरु दक्षिणा देना चाहत हंव। कहे लगे, बेटा, अरे मैं मिठाई पेड़ा नइ खांव रे, गुरु दक्षिणा। त कइसे? मैं जो मार्ग बताए हंव, तेमे जीवन में अडिग रहो, सत्कर्म करते रहो, साधु का धर्म हे तेला समझव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बोदलिया, युवराज बोदलिया अउ लक्षिता बोदलिया परिवार के ओर से द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, शुभम भास्कर एवं प्राची भास्कर के ओर से भगवान के चरण कमल में, हाँ, ग्राम भीरा गांव से 101 रुपये द्रव्य दान अर्पण हो हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चिम्मन आरदे, कामनी आरदे, अनन्या आरदे एवं महिरा आरदे के ओर से 501 रुपये द्रव्य दान अर्पण हो हे। गोड़री से भगवान मनोकामना पूर्ण करे। हाँ, एकर का नाम? बसंता बाई माता के ओर से द्रव्य दान अर्पण। रमतलाल पटेल नवगांव के ओर से 50 रुपये द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर कुमारी एती शिव जी के आराधना करत हे अउ सिंगी ऋषि महाराज कहे लग गे, मैं आप ला गुरु दक्षिणा देना चाहत हंव महाराज। कहे लगे, बेटा, धर्म काम करते रहो, साधु का भाव हे तेला समझव, धर्म के मार्ग में चलना। अब मोला गुरु दक्षिणा दूहूं कहत हस ना रे, त एक काम करबे। कइसे? दशरथ ह पुत्रेष्ठी जग कर देबे ओकरे घर में जाके। दशरथ के घर में पुत्रेष्ठी जग कर देबे। मनु अउ शतरूपा रहिन ते मन वरदान पाए के भगवान ला बेटा के रूप में पाबो कहिके, त ओकरे घर में पुत्रेष्ठी जग कर देबे ते। पुत्रेष्ठी जग के निमंत्रण आही ना, त जग ला सफल कर देबे, तहन मोर गुरु दक्षिणा मिल गे। कथे, अहो भाग्य महाराज, जे भगवान का अवतार होए वाला पूजा ल मोला करवात हस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सिंगी ऋषि धरिस कमंडल खड़ऊ पहिरिस अउ चले लग गे कहाँ? अपन पिता के घर में पहुंचे लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भजन बिना तो नहीं तरे रे, भजन बिना तो नहीं तरे रे, भजन बिना तो नहीं तरे रे, मानुष तन चोला रे तोला का होगे। आज ले जपे नहीं सीताराम, तोला का होगे। आज ले जपे नहीं सीताराम। भजन बिना तो नहीं तरे रे, भजन बिना तो नहीं तरे रे, मानुष तन चोला रे तोला का होगे। आज ले जपे नहीं। कई झन के चलथे ते नहीं। ये लोग उलहू ता तो दाई हो, वही सार हे। राम नाम सार हे, बाकी बेकार हे। अउ जिसने लिया राम का नाम, उसी का बेड़ा पार हे। ये ताली बजाव, नी बजाबे त हड़ताल कर देथे। एक दिन हड़ताल कर दिस गे डेरी हाथ, हड़ताल कर दिस ये हा। हे नी, जेवनी हाथ सन्नी पटिस गा, ये जेवनी हाथ ल कथे, अच्छा अच्छा खाए बर ते, पइसा कौड़ी धरे बर ते, रसगुल्ला खाए बर ते, पूजा पाठ करे बर ते, अउ ठउका खनी हमला नेतथस, अइसे कइसे हे गा? हड़ताल कर दिस हे, आज ले मोर काम बूता बंद। जेवनी हाथ कथे तोर काम ला शुरू कर, नी करान। अच्छा अच्छा काम ला ते करबे, एके ठन में हमला नेतबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये जेवनी हाथ हा कथे, मैं रिपोर्ट करहूं, कथे, जा रिपोर्ट कर दे। हमू नी डर्रात हन, तोरो गलती ल बताबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। ए जेवनी हाथ भगवान नारायण कर चल दिस रिपोर्ट करे बर। त गा, क्षीर सागर में सोए हे विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। क्षीर सागर में सोए हे विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। क्षीर सागर में सोए हे विष्णु, लक्ष्मी पैर, हाँ। ओला हेर के आबे। हाँ। जूता उता ल हेर के आय करो भैया, भगवान के कथा भागवत चला। क्षीर सागर में सोए हे विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। क्षीर सागर में सोए हे विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। लक्ष्मी पैर दबावे हो राम। लक्ष्मी पैर दबावे हो राम। राम नाम के टिकट कटा ले, ये गाड़ी छूटने वाला हे राम। राम नाम के टिकट कटा ले, ये गाड़ी छूटने वाला हे राम। राम नाम के टिकट कटा ले, गाड़ी छूटने वाला हे राम। राम नाम के टिकट कटा ले, गाड़ी छूटने वाला हे राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। जेवनी हाथ पहुंच गे भगवान नारायण करा, अउ जेवनी हाथ प्रणाम करे लगे, प्रणाम प्रभु। अइसे किहिस तब तो का बात रे जेवनी हाथ, वो तो डेरी हाथ हड़ताल कर दे हे गा, अब मैं रिपोर्ट करे बर आए हों किहिस। काबर जी? अब कोन जनी महाराज, ते पूछबे ओला, ले एतवार के दिन तुंहर पेशी हे, नोटिस दे देथों, ओला धर के आबे किहिस गा। अब वो रिपोर्ट करिस तहाँ नोटिस निकल गे। नोटिस धर के आ गे, तो रिपोर्ट करे हों। हाँ, हमू नी डर्रात हन, तोरो गलती ल बताबो। अब एतवार के दिन दोनों झन खड़े हो गे गा, एक डहर डेरी हाथ, एक डहर जेवनी हाथ। कहे लग गे, विष्णु जी कथे, कस रे डेरी हाथ, काबर हड़ताल कर दे हस भैया? ये डेरी हाथ रो डारिस गा, भवसागर में हमला जनम दे हस, तब बरोबर करम करे बर तो दे हस का मालिक? कथे, हव बेटा, दोनों हाथ ला बरोबर करम करे बर मैं दे हों जनम। हाँ, त ये जेवनी हाथ मोर बर काय मरथे? कइसे? अच्छा अच्छा खाए बर ये, पइसा कौड़ी धरे बर ये, पूजा पाठ करे बर ये, अब एके ठन में हमला नेत देथे किहिस। रो डारिस गा डेरी हाथ हा। भगवान विष्णु कथे, कस रे जेवनी हाथ, तिही गलती करे हो, तिही साव बन गे रे। कइसे? अब का करों महाराज, गलती तो हो गे, अब राजीनामा करवा दे भई, ओकर काम ह मोर से नी नेताही किहिस। कइसनो करके मना दे। अरे मान जा रे भैया, कइसे करबे, हो जाथे, हम नी मानन। अरे मान जा जी, वो तीन ठन शर्त हे मोर किहिस डेरी हाथ, तीन शर्त हे, अउ तीनों शर्त ल पूरा करही तब तो मैं, हाँ, काम बूता शुरू करहूं, नहीं तो मोर तो हड़ताले छिकी दिसे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त का शर्त हे? पहिली शर्त महाराज, तोर भजन कीर्तन होही ते ताली में से संघेल दिही महूं ला। ये डेरी हाथ कहाथे, एती ल देख ना त समझबे। ताली बजाए के, एके हाथ में ताली बाजथे का? ले तइसे कर, वो परोसिन घुसिया जाही, थप्पड़ देखत हस दुखाही कही। त ये दोनों हाथ में ताली बाजथे। त डेरी हाथ में पहला वरदान, तोर भजन कीर्तन होही, त अइसे ताली में संघेल लिही महाराज, पहला वरदान। दूसरा, पाँव परही त दोनों हाथ में पाँव परही, अउ मस्तक में लेगही त आशीर्वाद फलित होही। हव, हमन पाँव परई ल बिगाड़ डारेन, ओकरे सेती ठिकाना नी परत। अउ ज्यादातर छोकरा मन, काबर पहिर रथे ट्राउजर, जींस, ले त बाबू साइकिल में से चेक कबे परपर ले चिरा जाय। जींस पहिर रथे, गली में रेंगही तइसे, मोला कष्टुटी हो हे भैया कहे के लइक। वो तो टाइट रथे गा, एक कनी निहरही सीना तड़क जाय। वो काला पाँव नी छिए, न माथा म नी लेगे, त कइसे जेकर पाथे तेकर ले से छी देथे अइसे। त जेकर ल पाबे तेकर ल टमड़ देबे। मोटरसाइकिल में बइठे ते मन तो अउ नी जाने। काबर? ओती ले वो मोटरसाइकिल में आथे, एती ले जाथे, जेकर ल पाही तेकर ल खोधर दिस अइसे। त ओला खजरी कोख में होहे, कोख मा था। जेकर ल पाबे तेकर ल पाँव परत हस, त चरण ल धर ददा। चरण अउ मस्तक में लेगव, तब आशीर्वाद फलित होथे। माता मन बने पाँव परथे अइसे। मुड़ ल ढांक के पाँव परे करो माता मन, है नी? माता मन के मर्यादा, अइसे मुड़ ल ढांक, अउ अछरा ल धर अउ पाँव पर। ये अछरा म आशीर्वाद आथे, प्रसाद ल घलोक झोंकथो, त अछरा म झोंके करो। तुमन ला कहात, हमर कहाँ का अछरा पाछरा? छोकरा मन, हमन हरन सोझे वाला, अइसे वाला। माता मन बिल्कुल ओला, हाँ, निभाथे दाई मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, कइसे? पाँव परही त दोनों हाथ में पाँव परही महाराज। अउ तीसरा शर्त काय रे डेरी हाथ? तीसरा शर्त तोर आरती पूजा करही, तब बरोबर नी लेगही, तउ नी त आधा धूर ले संघेल लिही किहिस। ये डेरी हाथ हा, अइसे आरती धर रबे नी, इच करा चटक जथे। हे नी? भले ते नी जानत हस, ते डेरी हाथ तो जानत हे, पूरा आरती नी संघेरही तउ नी त आधा धुन ले संघेर लिही महाराज। अइसे ये तीनों वरदान मांगे, अउ पहिली वरदान ला हमन ताली नी बजाबो, अउ हड़ताल कर दिही त हमला झन कबे, हमन तो काली विश्रामपुरी चल देबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो सब ला भजन करना हे जोरदार, मन आनंद हो जाए, झूम के ताली बजाना। कान्हा my dear मस्ताना, टांग ना वो डिस्को हे। अब डोकरी मन डिस्को ल बने कथे कहिके हमन शुरू करत हन। हाथ ऊपर, सब ला ताली बजाना हे जोरदार, मन आनंद हो जाए। कान्हा my dear मस्ताना। इधर हाँ, ठक्कर साहब मन लगत। हाँ, तहू मन शुरू करो भाई, हे नी? इही तो मुख्य हे, रोज फोन करे गा। हे नी, गोर्री बर तो समय निकाल देतेव महाराज, हे नी? हाँ, इही कर्णधार हे। हाँ, एक ठन गांव बर अउ कहाथे, ओकरो बर अब चुनाव मुनाव डिसमिस होही, एको ठन तब भिड़ाबो ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अभी तो अब्बड़ दिन वहाँ बुक हे।